छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजन कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। बेमेतरा के पिकरी म निर्मित हाउसिंग बोर्ड के 165 मकान म अनियमितता के भरमार हे, जिहां एक बछर म ही कॉलोनी म बने मकान के छत टपके लगे हे। उहें, नाली म गंदगी के अंबार हे, जेखर शिकायत कॉलोनीवासी मन ह हाउसिंग बोर्ड के अधिकारी मन ले कई बार करे हे, जेखर बाद भी अधिकारी ह हाउसिंग बोर्ड के समस्या ऊपर ध्यान नइ देवत हे। अब लोगन ह कलेक्टर ले शिकायत करके मामला के जांच करे के मांग करत हे। आप ला बता दन के बीजाभाट म बनत हाउसिंग बोर्ड के 405 मकान म भी कतको अनियमितता बरते जात हे। विभाग कति ले जेन घर बनाए जात हे, ओमा लगातार शिकायत होवत हे, ओखर बाद भी विभाग कोनो प्रकार के संज्ञान नइ लेत हे। यहाँ हम लोग हाउसिंग बोर्ड में की शिकायत करने के लिए आए हैं। हाउसिंग बोर्ड में हम लोग हेड ऑफिस में जाके चार पांच बार शिकायत कर चुके हैं। जैसे कि पानी निकासी नहीं हो रहा है, नाली में स्थायी रूप से पानी भरा रहता है, जिससे अनेक प्रकार के कीड़े मकोड़े, सांप सूर, तरह तरह के समस्या, मतलब, उत्पन्न हो रहा है। और शिकायत की भी शिकायत है, छत में हमेशा पानी भरा रहता है और इसकी वजह से पूरे घर पे किसी किसी के इतना ज़्यादा है कि करंट आ रहा है कि उसमें आए दिन समस्या बना रहा है। 100% घटिया निर्माण किया है हाउसिंग बोर्ड। हम लोग मेन सीपेज, जो कॉलोनी में हाउसिंग बोर्ड कॉलोनी का निर्माण हुआ है, हर मकान में प्रायः सीपेज हो रहा है और सीपेज इतना ज़्यादा है कि बिजली के बोर्ड वगैरह में सब में ना करंट आ रहा है। क्वालिटी को लेके आप बोल रहे हैं कि शिकायतें आ रही हैं हाउसिंग बोर्ड को, मैं इसमें जांच करवा लेती हूँ और दूसरी एजेंसी से मैं जांच करवा लेती हूँ। तत्संबंध में जो भी जांच रिपोर्ट आएगी, उसके आधार पर कार्रवाई हम लोग प्रतिवेदित करेंगे। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फिर लहुटबो। तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।